संगवारी हो, देखव शिवनाथ नदिया के सुग्घर अकन नजारा। अभी लगातार 4 से 5 दिन पानी गिरिस हे संगवारी हो, त बांध मन ह पूरा भरा हे। अउ नदिया के नजारा ह तो बड़ सुग्घर लगत हे। अउ नदिया के तीर म हे शिव शंकर भोलेनाथ के मंदिर। त आज दिन सोमवार हरे अउ सब भक्त मन ह पूजा पाठ करे बर आहे, तो बड़ सुग्घर लगत हे संगवारी हो। मैं ए मेर ले गुजरे हूँ त वीडियो म कैप्चर कर लिए हूँ। अउ रस्ता म मोला बेल के सुग्घर अकन छोटकिन से पेड़ दिखिस हे, जेमे अब्बड़ सुंदर सुंदर बेल पान लगे रिहिस हे। त उपवास घलो हूँ, त बेल पान के जरूरत हे, त मैं अभी तोड़त हूँ बेल के पत्ती। मेहा घर आ चुके हूँ। अउ देखो, हमर घर कतना सुंदर अकन छोटे-छोटे फूल खिले हे पीला रंग के। अउ आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो कि हमर घर म आज का का चीज हरे आगे हे तेला। तो देखो, आप मन ह एला तो सबे झन जानत होहू। एला बिच्छी हरे, करिया रंग के बिच्छी, अउ साइज में बहुत बड़े हे। अउ देखो, बिच्छी कतना तेजी से रेंगथे। अउ मोर बहिनी मन डरत हे, त ओमन टेबल में चढ़ गे हे। अउ हमर रूम म निकले हे संगवारी हो ए ह। अउ मोर भाई ह देखिस हेबे, तब जाने हन कि बिच्छी नइ हेबे रूम में, अइसे कहिके, नी तो पता नइ चलतिस। अउ कुछु जीव जंतु, कीड़ा मकोड़ा ल छेड़खानी करबे, तभी ओ काटथे। त कभी अचानक से हाथ पैर में लग जातिस, तो बहुत बड़े घटना हो जातिस। देख लिस तो बढ़िया करिस हे। त एला हमन मारत नइ हन, रूम से बाहर निकाल लेन। देखो, कतका बड़े हेबे। अब एला पापा एकर पूंछ ला बांधत हेबे, तहाने दूसर डाहन फेंक के आही। तो आप मन से भी निवेदन हे संगवारी हो, पानी बरसात के दिन हरे, तो पानी बरसात के दिन में जहरीला कीड़ा मकोड़ा कहीं से भी आ जाथे, तो आप मन भी अपन बच्चा लोग, लइका मन ला सुरक्षित रखे के कोशिश करो। कहीं से भी आ जाथे कीड़ा मकोड़ा अउ दुर्घटना हो जाथे, जेकर से बचव आप मन ह भी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। कइसे हवा संगवारी हो? सब बने बने हवा ना? आशा करथव आप मन बहुत बढ़िया हो। हमू मन ह भगवान भोलेनाथ के कृपा से बहुत बढ़िया हन। अउ मैं ह भोलेनाथ से प्रार्थना करथव कि आप मन ला भी भोलेनाथ ह हमेशा स्वस्थ, खुश और मस्त रखे। तो संगवारी हो, आज हरे सावन महीना के दूसरा सोमवार। तो पिछले सोमवार के जैसे ही आप मन देखे हो, हमन ह उपवास रहे हन अउ पूजा पाठ करे हन। तो आपो मन ह उपवास हो संगवारी हो, तो आप मन किस तरह से पूजा पाठ करथो, मोला जरूर बताहू। अउ आप मन ह तो हमर वीडियो म, पिछले सोमवार के वीडियो म देखे हो कि हमन ह कइसे पूजा पाठ करे हन भोलेनाथ के। तो अभी शाम के बेरा हो गे संगवारी हो, 4 बज गे हेबे। अउ बदली हे, तेकर वजह से मौसम ऐसे लगत हे। देखो, कितना ज़्यादा बदली हे, बदली बहुत ज़्यादा आए हे, काला घटा छाए हे, लेकिन पानी अभी नइ गिरत हे। अउ अभी कुछ दिन पहले, 4-5 दिन लगातार पानी गिरिस हे संगवारी हो, आज पानी नइ गिरत हे, लेकिन मौसम जो है बदली छाए हे। तो चलो चलथन संगवारी हो पूजा करे बर, काबर कि पूजा करे के बेरा हो गे हेबे, अउ हमू मन तैयार हो गे हन पूजा करे बर जाए बर। तो चलो चलथन। अउ हाँ संगवारी हो, सोमवार हरे, त मैं आप मन ला एक ठन भोलेनाथ के गाना भजन सुनात हूँ, तो अच्छा लगही तो कमेंट में ज़रूर बताहू। शंकर भोला के पूजा ल करबो सावन म दिन सोमवार के। शंकर भोला के पूजा ल करबो सावन म दिन सोमवार के। हरे बेला पान के पूजा करबो, शाम के भोगे लगाबो चना दाल के। हरे बेला पान के पूजा करबो, शाम के भोगे लगाबो चना दाल के। तो शंकर भगवान के पूजा करथन शाम को 4 बजे। और कहे जाथे कि 4 बजे तक पूजा कर लेना चाहिए दिन डूबे के पहिली। अउ संगे संग हमन ह भोलेनाथ ला बेल के पान चढ़ाथन अउ भोग म का लगाथन? चना दाल। तो चलो अब मिलथन पूजा करे के बाद में। थोड़किन देर पहिली ही कहे हूँ संगवारी हो कि काला घटा छाए हे, फेर पानी नी गिरत हे करके। अउ देखव, मैं ह छत ले उतरे हूँ, कतका पानी गिरे के चालू हो गिस। तभो ले हमन अभी करबो पूजा। अब का पानी के का भरोसा, कतका बेर रुकही, का करही ते। अउ अभी पानी के धार ह बहुत बढ़िया हे, पानी गिरतेच हे। तो चलो अब करथन हमन ह पूजा। पूजा के तैयारी पूरा हो गे हेवे, अब पूजा करबो। चाची अउ मोर छोटे बहिनी मन घलो रहिथे उपवास, तो ओमन ह पूजा कर लीन हावय। अउ अभी मोर मम्मी अउ पापा जी करत हावय पूजा। अउ अभी ह हमर तीर म आके देखत रहिस हे कि एमन काय करत हेवे करके। तो पूजा कइसे करथन हमन ह, ओला पिछले वीडियो म दिखाए हव संगवारी हो, पिछले सोमवार के वीडियो म। त ए वीडियो म मैं पूरा नइ दिखात हेवं। अब मोर मम्मी पापा पूजा करिस हे, तेकर बाद महू ह कर लेवत हव पूजा। फिर सबो झन के पूजा ह पूरा हो जाही, तहाने करबो आरती। पूजा आरती ह हो गए संगवारी हो। अब परिक्रमा करे के बाद म बड़े बुजुर्ग मन के, बड़े मन के आशीर्वाद लेके प्रसाद ग्रहण करेंगे। मैं ह अभी ये दे का बनात हव संगवारी हो, आप मन ला बने के बाद दिखाहूँ, काबर के अभी दिखाहूँ तो आप मन ला समझ नहीं आही, तब बनही तब आप मन ला मैं दिखाहूँ कि मैं का बनावत हव। तो अभी थोड़ा से बचे हे संगवारी हो सिले के, त मैं ह जल्दी सिल लेथव, फिर आप मन ला पूरा दिखाहूँ कि का बनत हे। फाइनली मैं जो बनाना चाहत रहे हूँ बन गए हे संगवारी हो। और देखो मैं ह का बनाए हूँ, ये दे। मैं ह बनाए हवों प्लाजो, अउ एमे लगाए हवों मैं इलास्टिक, अउ इलास्टिक ना लगा के अपन पहिने में जैसे सुविधा है तो नाड़ा हो चाहे इलास्टिक हो लगा सकथो। तो ये दे कुछ इस प्रकार से बने हे ये दे। और मैं ह सिलाई विलाई नहीं सीखे हूँ संगवारी हो, उतना अच्छा से मोर सिले ले नहीं आए, फिर अपन घर पहिने बर ऐसे कही के थोड़ा बहुत सिल लेथों। त एला घर पहिने बर ही बनाए हवों, प्लाजो बनाए हूँ घर पहिने बर ही ये दे, अउ बन के हो गे हे तैयार। प्लाजो ह कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू। अच्छा से सिले ला नइ आए, लेकिन अपन पहिने के लायक सिल लेथों। तो मोर आज के वीडियो अतका रहिस हे संगवारी हो। अब मोला देवव बिदा, अउ आप मन ला मोर वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक शेयर करे ला झन भुलाहू संगवारी हो। अउ जौन मोर चैनल म नवा हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और बेल आइकन के घंटी ला प्रेस कर लो, जेकर ले आप मन ला मोर नोटिफिकेशन मिलत रही, मोर जौन नवा वीडियो आही ओकर नोटिफिकेशन मिलत रही, अउ आप मन ला अपन दुलौरिन बेटी के नवा नवा वीडियो देखे ला मिलही। त अब मोला देवव बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।